थोड़े से रह गए बस। माँ। हाँ। लो, मैं पकड़ा दूँ। इतनी बार की बैठी हूँ। तन्ने कोन बेरा कौन से सूखे सै, कौन से गिल्ले हैं, मन्ने बेरा है इनका, ठीक सै? अच्छा। मैं आप लगा लूंगी, रहण दे तू, बैठ जा जाके ना अपने। तो ये गिल्ले लगाण लाग रहे हो, सूखे लगाण लाग रहे हो? सूखे लगाऊं बेटा, गिल्ले तो पाछे लावांगे, फिर इनके ऊपर यो गोबर भी लाऊंगी मैं। तो मेरे तै बता दो कौन से सूखे हैं, कौन से गिल्ले हैं, मैं पकड़ा दूंगी। तन्ने करणा ए कोन जब, कहण लाग रही, मैं आप कर लूंगी। बेटी, एक बात बता तू, ना तो अपणा कुणबा अर ना अपणे आगे डांगर राखणे, इस्से खातर तेरे घरक्यां ने ब्याह करया था, अक छोटा कुणबा सै, अक छोरी ने काम करणा कोनी आंदा। माँ, बात तो थारी ठीक सै, पर जिस तरह सिखाओगे उस तरह सीख भी जाऊंगी। अर काम तो सिख्योड़ा काम में आवै है, नू तो सै कोन्या अक आगे कदे करणा ही ना पड़ेगा। सिखाण आला काम तो मैं आप सिखा दूंगी, अर डांगर ढोर तो अपणे राखणे ए कोनी आगे। अर फेर नू बता दे, तेरी माँ ने तेरे बाप ने न्यू कही थी अक मेरी बेटी पे गिलास पाणी का भी नी उठेगा। एक बात बता, तू मरवाओगी के उड़ै? माँ, वो तो मन्ने काम करण की आदत कोनी बिल्कुल भी, ज्यां तै कह दी उनने। अर फेर एक बात बताओ, सासरे में तो काम करणा ही पड़ेगा माँ, न्यू थोड़ी है। अर फेर आपां तो तीन जणे हैं गिणती के, न्यू भी कोनी कोई घणे माणस आं भाई, अक मैं आगे जाके दुखी होऊंगी। अर रही बात काम सिखाण की, ना तो थाम मेरे तै रोटी बनाण देते, ना रसोई में किमे करण देते, किमे तो सीखण दो, मन्ने पोछा भी ढंग तै ना मारणा आंदा। झूठ क्यां तै बोले है, बर्तन तू मांजण लाग रही, अर पोछा भी जिसा भी मारणा हो, उसा मारे है तू। तो फिर सुथरी ढाल तो करना सिखाओ माँ। आपे सीख जाएगी जब जिम्मेवारी पड़ेगी, ठीक सै ना? जा बैठ जा। इब यो कोनी करणा? ना, कोन करणा, हाथ भी कोन लाणा। अर रोटी है ना, मैं जीऊँ हूँ, इतने मेरे हाथ की खाई जाओ, पाछे पाछे देखी जागी बेटा। खाणी है सदा तम आपस में बणा के। ठीक सै माँ। अरे इब तो मैं पड़ी हूँ जवान बेटा, इब के ना तो मेरा हाड पां दुखे वो बुढ़िया की तरियां, इब तो तेरी माँ सै जवान। कर दूंगी मेरी बेटी का, अरे मेरे बेटे का। जा, मन्ने तो बहुत अच्छी लागे तू। ले भाई, ला दे भाई। ओहो हो। राम राम जी। राम राम, राम राम ज्ञानो जी, ठीक सो? हाँ, मैं ठीक हूँ जी। हाँ। नणदेव जी, फोन कर देंदे, आ जांदा छोरा लेण ने। हम्बे, मैं दुखी करके राजी थोड़ी सूं। कमाल की बात कर दी, भगवान ने दो हाथ पां दे राखे, अपने चलता फिरता वो अपने तो आप आ गया। ठीक सै, फेर भी देखियो किमे सामान भी घणा ले रहे हो, के लिया है इबकै? इसमें कई चीज ले आया हूँ मैं, बहू की खातर ले आया हूँ साड़ी, और तेरी खातर ले आया हूँ सूट, और एक चीज और सै, वा चीज बताऊंगा पाछे, सरप्राइज है तेरी खातर। ब्याह में कितना खर्चा करके गए थे, चीज भी देगे तेरी, क्यों ल्याया करो, आपका के हक पड़े है आड़े? के खर्चा हो था, इन छोटी मोटी बातां ने बनवारी कोन्या जाण्या करता। अर तम भी तो बड़े भले आदमी सो ना, जितना खर्चा करूँ हूँ जानती है ना मन्ने, उस तै डबल मान करके दे दो हो। बता, इसी को बात हुई, बता, मन्ने अपना कोन्या मानते, इतना खर्चा तम मत करया करो। ना, ना, मानां जी, ल्या, आ जाओ। हाँ, मैं ले चलूंगा, दुखी ना। ना, ना, मन्ने दे दो। ए, छोड़ दो जी। अब बहुत सही इसमें तो। नणदेव जी, छोड़, यो दे दो। यो ले ले, यो हलवा सै। यो दे दो। है ना? और सारे ठीक थे अपना? हाँ, कति जमा सारे। आपके भाई भूई, आपकी भाभी भूभी टोके कोन के उनने, अक इतना सामान ठा के जाओ है भाई? तू किसी बात करे है ज्ञानो? बनवारी की भुजाओं में आज भी बहुत घणा दम सै। मन्ने कहा, के बोझ लागे था, कहती हो तो घर ती तन्ने भी ठा ले चालूं, हैं? न्यू तो मन्ने बेरा है नणदेव जी। हाँ। कड़ा, चलो फिर आ जाओ। चल, तई कई बार हो गया, जाओ। हाँ, चल, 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 आगे ना। सुनो। हाँ। वो माँ तै मन्ने बूझ ली थी, चलो बाहर घूम के आवांगे। माँ ने तो आ जाण दे एक बार। हाँ, तो मन्ने पूछ ली थी माँ तै, और माँ या बात कह के गई थी कि बेटी ताला तूला लगा के जियो, वारी आओगी माँ। 70 चीज धरी है घर ने, माँ आ जाए फिर चल पड़ांगे एक बार। यार हद है, जब माँ नू कह के गई है कि बेटी ताला तूला लगा के जियो ढंग तै, तो इसका मतलब बहुत लेट आओगी माँ, और माँ आओगी तो के बेरा आ भी लेंगे। चाल तै। चलो। है, बार बार ताला लगा दे, इस गेट के भीतर रहण दो। हाँ, इसके लगा दे। ले, माँ भी आ गई। बेटी, बेटा। फूफा राम राम। राम राम, खुश रहो, बड़ा स्याणा। समझ में आए दिखा ना। के देखो बेटा? हाँ, ना। हाँ, बेटी, मैं सूं बनवारी, थारा फूफा। ठीक है। ना, भूली कोना, मैं तो बैग देखूं थी, सुथरे हैं बैग तो। हाँ, बैग देखे थी मेरी बेटी ने, मैं ना देखा इतना बड्डा। ना जी, ब्याह में एक बार मिले थे ना। कोई बात ना, बालक सै। आ जाओ फूफा, भीतर आ जाओ। हाँ, तो भीतर आण खातर तो आया सूं। आपके कपड़े हैं, आपके ही हैं बस। ना बेटी, थारी खातर तो इसमें भर के लाया हूँ। इनमें तो थोड़े कपड़े दोनों बैगां मेरे हैं, इसमें मेरे थोड़े कुर्ते हैं, इस बैग में थोड़े पजामे हैं बेटी। अच्छा, आपके कपड़े हैं बस इन दो बैगां में? हाँ, बस। फूफा, मेरे खातर कोनी ले आया किमे? अरे मेरा बेटा, तेरी खातर क्यों ना लाया? तेरी खातर ले आया, ले, टॉफी ले तो। फूफा भी टॉफियां बंडवावैगा। ले, खोल ले ना, मान ला थे। मेरा बेटा हंसता कितना सुथरा लगे, भीतर चालां, कह देते। चल फूफा। हाँ, हाँ। आजा, ले फूफा, मैं ले चलूं। हाँ, बड़ा। सोच पड़ गई थी। आजा फूफा। कुछ ना। आजा माँ। चल बेटा। आप ही तो बाहर घूमण चालां थे। बेटी, हाँ, थोड़ी चाय बना दे बेटी। अर मैं ना थोड़ी अदरक की गेल्या माड़ी ही लौंग गिरवा कर जब चाय पिया करूँ, है बेटी। थोड़ी इलायची और गेर दिए, ना हो तो बाजार ते लिए आइए मेरी बेटी, बड़ी स्याणी। भगवान, दो दो ट्रॉली बैग ल्या रहा, कितने दिन डटैगा यो? अर फूफा, बुआ तो मर रही है, हैं? बुआ तो मर रही है, फूफा का के काम अड़ै? फूफा करण के आया है? तो पां धूजण लाग गए। बूझूं एक बार, या ही बात करनी पड़ेगी। प्रिया, वाह, बहुत सुथरी करी बेटी आज तो तन्नै। माँ, हैं? लो बताओ, खाणा किसाक था? एक नंबर का बना रखा था बेटी। देखे, मैं कहूँ थी ना थारे तै, सीख गई ना एक हफ्ते में ही। सीख गई बेटा। हाँ, तो रसोई देख के जमा ए प्रिया, बस मेरा बचपना याद आ गया। जिस तरह मैं आई थी ना सासरे, तो मैं भी न्यू करया करती। माँ, मन्नै एक दो दिन तो मुश्किल लाग्या, अक कोनी होगा, पर इब कोनी लागता। इब तो मैं कहो वा चीज बना दूँ। वो तो मन्नै बेरा पट गया। आज जब पनीर की सब्जी पालक मिला के न बना सके तू, हैं, और परांठा, ए बेटी, कसूता ए स्वाद, इसा तो जमा कदे भी कोनी खाया था, सच में। कोई बात ना, इब रोज खाइयो तम मुझसे पराठे। ठीक सै बेटे, अरे तो तेरा जी भी लग गया। रुको, रुको, हाँ। एक बात बूझनी थी। यो फूफा, एक बात बता माँ, दो दो तो ट्रॉली बैग भर के ल्या रहा, और के कह था, अक पाछले बैग में थारी चीज ढूंस के ल्या रहा हूँ। उसमें सिर्फ दो धोती लिकड़ी हैं, बाकी 10 जोड़ी फूफे के लिकड़े हैं कपड़े। बेटी, के करूँ, तेरी बुआ मरे पाछे न तकरीबन यो अब आड़े रहा सै, क्योंकि हैं? हाँ। बुआ मर गई तो रिश्ते खत्म हो जाने चाहिए अपने तो। बेटी, इन्हें ब्याह ही कोनी करवाया ना, तेरी बुआ के बालक होए थे, न्यू बोल्या ना, मैं कोनी, फिर नीना तेरे पापा गुजर गया था, फिर संभालने कौन था? तो माँ, संभाला था। इब तो संभालने थारा बेटा है, मैं हूँ, इब तो इनने सोचनी चाहिए। ये रोज बाजां आळा की ढाल कदे हरया कुर्ता पहरेगा, कदे काला पहरेगा, कदे नीला पहरेगा, कदे पीला। कुर्तियां के रंग खत्म ना होंदे। बेटा, घणा शौकीन सै यो सब क्यांए का, और गाने भी इसे इसे सुणै है, देखी तू, मोबाइल ना चलाए रखै। पहली बात तो बुआ मर गई तो फूफा का तो कोई काम ही नहीं होना चाहिए आण का। अरे यो सरकण का नाम ही ना लेंदा। सरकण का? ये तो कई दिन में जाएगा, अभी न 20 दिन डट के जाया करे सै। और आज फोन पे किसे तै कहण लाग रहा था, "हाँ, हाँ, आ जाओ, मैं गाड़ी ले रहा हूँ, मैं थमने वो ले आऊंगा बस स्टैंड पर।" तो और कौन आ रहा है? बेटी, मन्नै ना बेरा किसने बुलाया सै, जाके बूझूं हूँ मैं। ठीक सै, जाके बात करो। नखरे बहुत हैं माँ इसके तो, फूफा के तो। तन्नै न्यू लागे सारा दिन मेरा तो माथा खराब कर ले है, कदे किम्मे, कदे किम्मे। एक चाह ना 10 बार बनवा दे है, 10 चीज गिरवावैगा उसमें। इब चाह तो पीण लग गया, नहीं तो कॉफी बिना तो बात भी ना करया करता। कोई ना, थम जाके बूझो पहले तो कौन आ रहा है। चल ठीक सै, फिर तू कर ले काम। रंग लाया उरे। अरे चाबी ल्याके दिए इसकी। अमीन। हाँ माँ। कित जा है? ये बाजार में जाके आऊँ था, और कित जा था? एक बार तेरी ताई कान्या चालांगे। ताई और कान्या, के बात? हाँ, अरे ब्याह पीछे मैं जाए ना ली हूँ, ये चाल पड़ांगे, हो आवांगे आपां। तो फिर एक काम करें, तू तो जा आ, मन्ने और घणा ए काम सै। फिर बाइक लेके जाण लाग रहा है, मैं सोचूं हूँ दोनों माँ बेटी चाल पड़ांगे। और सुन, बहू ने भी ले चाल पड़ांगे गेल। बाइक सै या, गाड़ी कोन्या, तीन जने सवारी अलाउड कोनी, पुलिस वाले चालान काट दें खामखा ए। अरे लेडीज दो बैठेगी ना, और तो पुलिस वाले ना काटें, जब तीन लड़दू बैठेंगे ना, फिर काट सके हैं। सवारी तीन अलाउड कोनी, उसमें चाहे लेडीज हो और चाहे जेंट्स हो, ठीक सै, तीन सवारी अलाउड नहीं है तो नहीं है। इस सरकार का भी मोटा ए काम सै। मोटा ए काम, सही काम सै सरकार का। तीन सवारी कौन बिठाया करे, दो सवारी बहुत हो जाए मोटरसाइकिल पे। जाओ तड़के पहला? ए तेरी ताई कान्या चालांगे। ताई कान्या चालांगे? हाँ। आर्यन होण कान्या। अच्छा, उड़े के करोगे माँ? ब्याह में गए थे आपां। गए थे। हाँ, तो उसके बाद में ना जा लिए सां, आज चाल पड़ांगे, लड्डू खा आवांगे, बच रहे होंगे। ए माँ, ब्याह ने दिन भी कितने होए हैं, दूसरे दिन थोड़ी जाया करें। फिर के बात होगी? माँ का जी करे, जाण दे। माँ, माँ जा आवैगी। देख, आपां तो टाइम कोन्या, मन्ने और काम घणे सै। ले भाई, मैं जा आऊंगी। मेरा तो है ना, बहू ने देख के ना बार बार जी करे है, जणी देखिए जाऊं। तो एक काम करिए, कैमरा वाला ले जाइए और फोटो तार लेइए बहू का, ठीक सै, उसने देखे जाइए धर के ने। फोटो तो सही है बेटा, इसमें के दोहरान है, अर मेरा जी करे है ना, मेरा पेटा इसा भरया है, अक मैं बार बार देखी जाऊं। अर सुन मेरी बात, मेरे आगे थोड़ा कम मजाक करया करो, शरमा ल्यो। अर तन्ने भी कहूँ हूँ मैं। ए माँ, मैं तो कुछ बोली ए कोन्या। ले भाई, ठीक सै, मैं जा आऊंगी, तम कर ल्यो काम। ठीक सै माँ, जा आओ आप। अच्छा, गेट बंद कर लिए। ठीक सै। एक बात बताऊं तन्ने, चणा के लिए गुण पीस्या करे, समझ गई? तू तो किमे कोनी बोली माँ के, फिर माँ ने तो न्यू सोची, माँ बहू मजाक करण लाग री मेरे गेली। मैं तो समझ गई जी, मन्ने तो बेरा है माँ के स्वभाव का किसा है। ठीक सै, जा आओ आप भी। तू कित चली बे? मैं काम निपटा लूँ एक आधा और आप धोरे खड़ी हो जाऊँ। काम पूरा ना होया तेरा? नहीं होया है। कितना क रह रहा है? बतेरा ही रह रहा है। क्या करोगे, बाजार में लेके चलो के? सलाह तो कर रहा था। सच्ची है? हाँ। चलो तो फिर, हो लूँ मैं तैयार। ले, तैयार, इसमें तैयार होना क्यों? यो तय करा, पैरन का सूट है, सुथरी सी साड़ी बांध लूंगी। भागवान, तू इस समय जमा पटास लागे सै, एक नंबर की। तन्ने तैयार होने की जरूरत है, भगवान ने घणी सुथरी बना राखी सै। ठीक सै तो चलो फिर गोलगप्पे खुआ लाइयो। चलां के? बस डोब दी नाड़ गोलगप्प्या पै ए। ए क्यों जमा ए? लुगाइयां की तो गोलगप्प्या पे ही नाड़ डूब्या करे सच में। मैं तन्ने पिज्जा खुआ के लाऊंगा, बढ़िया आला। ठीक सै तो। चला। चलो फिर, काढो बाइक बाहर। चाबी तो ले आ इसकी। ठीक सै, मैं चाबी ले आऊंगी। नंददेव जी, किसका फोन आया था? कौन आवै सै? तेरी दुरानी का फोन आया था। अच्छा, सुदेश आवै है के? सुदेश आण लाग रही सै, मैं न्यू बोल्या। हाँ। मखा, आ जा, मैं भी आ रहा सूं। हाँ, ठीक सै, न्यू के तीनों एक से एक से हो जावांगे रे। बोलांगे, बतलावांगे। और के। बढ़िया तरियां बहू है, जो चाहवांगे, बनवावांगे, खावांगे। मैं न्यू कहूँ थी जी। हाँ। बहू ने माड़ी कम बताया करो काम, मन्ने बता दिया करो। फिर भी न काम कोन करोड़ा, माड़ी बालक सै या। हो, वे बता ले। बहू ने तो कोई भी शिकायत कोन्या करी मेरे ते। अरे ज्ञान, तू उसकी ठेकेदारनी पाक रही है। ठीक सै, कोई बात ना, न्यू चाहवे है ना, मैं चल्या जा। ए जी, आज तक कही सै के, इसी बात क्यां तै करो हो? पहली बात तो इसे किमे बात नहीं कहोगे, जाण जूण का जिक्रा नहीं करोगे, ठीक सै? और दूसरी बात, किमे काम हो ना तो मन्ने ही बता दिया करो। ठीक सै, तू कहे तो मैं तन्ने कह लिया करूँगा। बाकी बहू बहुत भागवान सै, कहते चाह बना ल्यावे सै, कहते जुणसा कपड़ा लत्ता कहूँ, वो भी मशीन में डबो दे सै, भाज भाज के काम करे जा है। मैं तन्ने कहूँ, लक्ष्मी की तरियां सै, भगवान करे सारयां के बालकां के इसी ए बहू आवै। इसने तो किम्मे कोनी आता नंददेव जी, दस एक दिन तो माड़ा माड़ा काम सिखाया है, खड़ी होके तो चाह बनानी सिखाई, रोटी सिखाई, माड़ा माड़ा काम तो करण लाग गी इब। फिर काल नै हलाऊ बड़का है, अर गेर देगा जुआ, फिर के करांगे? ना, ठीक सै, प्यार प्यार तै कह लेंगे। ना, सही सै, न्यू तो मैं जाणू सूं ज्ञान, तन्ने सूर बतेरा सै, अपने आप ही ना लखण ला देगी। अच्छा, न्यू बता, भूख सी नहीं लाग रही? के बात, न्यू कह दो ना, क्यों खाण नै जी करे, के बनाऊं? हलवा बना दूं? हलवा, हलवा भी खा लूंगा। हाँ। पहले है ना, थोड़े आलू के परांठे। परांठे बना दूं। और दही तो ठीक सै, दही जमा रखी, दही गेल खा लोगे के? दही गेल्या तो पड़ोसी से पटेंगे ना बावली। अरे काम करिए, हाँ जी। चार परांठे खाऊंगा बस, घणे नहीं, अच्छे मोटे मोटे हैं, बढ़िया। मोटे मोटे बनाया करो, आपने बेरा है मेरा हाथ के तो भारी बड़े। दाऊं पीठी ठोक। हाँ, ना, ना, मसाला भर के बनाऊंगी। हाँ, और उन करारे कर दिया आगे पाछे तै बढ़िया तरियां। ठीक। ठीक सै ना? और फिर पाछे घंटा के पाछे फिर थोड़ा हलवा कर दिए। ये बात बटे, वो तो लाडे होया करे मीठे के, आप चरचरी चीज खा के राजी सो। ना, फिर पाछे चरचरे का भी, मीठे का भी, सब का नंबर लूंगा ना मैं बारी बारी। और तन्ने रुसाऊंगा थोड़ी, तन्ने नाराज थोड़ी। तेरे मुंह तै हलवा लिकड़ गई तो हलवा भी खाऊंगा। चलो, ठीक सै तो फिर। हाँ। नहा धो लिए थे ना? और मैं तो तड़के उठते नहा लिया करूँ, 5 बजे ताता पाणी कर दिया था बहू ने, जिसा खाणा ना लागे माणस के, जिसा नहाणा लाग्या करे। ना, न्यू तो बखत उठ के राड़ ला दे सै, ड्राम वाली। 7 बजे ही नाश्ता भी खा लिया था मैंने तो। कोई बात ना, फिर घर सै आप, आज के हो के जी? ठीक सै। म्हारे तो भगवान की दया बणे रहो थारे आणा जाणा। देख पड़ेगी, बता कितनी भागवान सै। घणे दिन कोना डटूं, बस आड़े महीना भर डटूंगा, महीना पाछा चल्या जाऊंगा, इतना ये बालक मन लाग, हाँ, लाग तो गई, चलो। यार, किसे सिस्टम है थारे घर का? के बात हो गई? वो फूफा न्यू कहण लाग रहा, थारी चाची आवे ही। परंत रुको एक बता, मन्ने तो ना यो घर का काम सीख के नाश कर दिया। ना हो था जब तक ये ठीक थी, माँ आप पे करे। एक बात बताओ, रिश्तेदार तो मैंने सबके देखे हैं, म्हारे भी हैं, पर थारल्यां ते तले तले। तू इतनी क्यां तै गरमा री है? आराम तै भी बता सके ये बात मन्ने तू। साची छो मारी हूँ, कौन आया करे न्यू बटे इतने इतने दिन रुकण ने? बुआ जिंदी हो ना तो भी सुथरा ना लागे इतने दिन रुकता। अरे इतने 20 दिन हो गए, जाण का नाम ए ना लेंदा। रे पागल, शुरू ते नू रहे ही ये। क्यों, बाबू था कोन्या, घर इनने संभाल्या है। मान गया आपकी बात, पर इब तो घर संभालण आले आ गए, थम भी हो, मैं भी हूँ, इब तो पैंडा छोड़ो। तो अगले का जी कोनी लागता इब, कोनी जांदे अगले। चाले हो गए, जी कोनी लागे है। यार, कितना काम हो जा है, थारा तो देश तै भी बड्डा कुणबा है, फिर तै नू लगा ल्यो। अरे बत के बेरा कौन कौन सी रिश्तेदारी सी है जिनने थारा घर संभाल्या है, कौन कौन सी उरा आके बैठेगी? फिर के करूं, ताड़ द्यूं घर तै? मन्ने या बात कही है कि इन्ने घर तै ताड़ दो? तो कहना लग रही रे। माँ एटलीस्ट नू तो कह सके है कि भाई बालकां का घर हो गया, बोड़िया भी है, सब चीजां हैं, तो कोनी इसने आदत इतना काम करण की, साफ साफ कह दो। अच्छा, इस काम के चक्कर में इन रिश्तेदारियां ने खराब कर दिया, तेरे ऊपर सारयां के ऊपर खराब बन जाऊं मैं। मन्ने कद कही या बात अक रिश्तेदारी खराब करो, कुछ भी मतलब। मैं सिर्फ नू कह रही हूँ, अक भाई जो थारे रिश्तेदार है, जै उरे तै चले भी गए तो उनका घर परिवार है पूरा, बसा राख्या इनने। आड़े तै जाए पीछे नू कोन्या कि इनने किते दो टूके ना मिलेंगे। चल उठ ले तू आड़े तै, मेरा दिमाग खराब तो करे ना। बहुत दिमाग खराब हो है। ये बकवास बात रहनी तेरी तो। आ जा। ले भाई, ले, बैग मैं पकड़ लूंगा। चलो। अच्छा। रास्ते में किमे खाया खुया था कि नहीं? न्यू चाल रही है? ना, सुबेरे नाश्ता करके चाल रही हूँ मैं। कोई बात ना, तेरी खातर आड़े बनवा दूंगा, बता के खागी। अच्छा। और? वो भी आप तो परांठा के बहुत लाड़े हो, वो आलू के। तो फिर तन्ने बेरा है ना, तेरी खातर भी बनवा दूंगा। अच्छा, मैं तो मेथी के खाया करूँ, क्यों बाई ना बना, आलू में तो बाई हो सै। ना, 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 ठीक सै फिर, कोई बात ना। और घर में सब ठीक सै ना? कति सारे राजी खुशी हैं। आ जाते। अच्छा। चल भीतर चलां, हाँ सीधे। और आ जा। और आड़े गर्मी में के करेगी? बेबे राम राम। और ठीक सै? हाँ बेबे, राम ठीक सै। पहुंच गए थे कि नणदेव जी लेण ने? हाँ, और आगे खड़े पाए मन्ने। वो तो पूरा जेंटलमैन है, आगे काम पुगाड़ा में। ना, कति मैं फोन के ऊपर न्यू बतलांदा रहूं था, किच्छी आली, किच्छी आली, किच्छी आली। बता दी। हाँ, और मैं 10 मिनट पहले पहुंच गया था बस अड्डे के ऊपर। न्यू आंख बचाए मैं इतनी बाट देखूं था ना मैं सुदेश की। मजाकिया घणा सै। हाँ। बस भगवान ने एक काम गलत कर दिया, अपनी नणद ना रही, वा टेम तै पहले चली गई। कोई बात ना, क्यों उसने याद कर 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 तो मेरा भी जी दुखाया करो। और बाकी वा बात सै, मन्ने तो बस हंसना बोलना हो है, माड़ा हा टाइम सा कट जा, कदे तो तेरे सारे ज्ञान। अरे तो सुदेश भी आगी, तू बाहर चली जा, मैं तो तेरी गेले टाइम काट लूंगा, और तू चली जागी तो ज्ञान तो सही। ना, ना, इसी कोई बात कोनी, हंसी मजाक में सारी बार है ना, और फिर काम कितना सारा बेबे, मेरा तो संभाल्या ही ना सै। देखे नणदेव, तेरा जेठ छोटा। थारे हंसी मखौल म्हारे सर माथे पे, भाई आपका नेग सै, और हम साले सां, म्हारा तो हंसी मजाक का बना भी सै, और ऊं देखे तो नणद और साले देखे एक नाता तै भाण भाई भी हो सैं। मैं इन बातां ना मानता, के रिश्ता तो रिश्ता। ना, ना, कोई बात कोनी जी, आप अपना सैन वो निभाओ, गोती होंदा ना फेर का म्हार, गोती कोनी, म्हारा नणदेव सै, और बटेऊ सै इस घर का। हाँ। ठीक सै। चल। ठीक सै ना? हाँ। चलो भीतर, मैं चाय बनाऊं। हाँ, चलो एक बार बैठो, आज मैं बनाऊंगी आज। मैं पानी ले आऊं, चलो। अच्छा बेबे। हाँ, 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 चल, आजा। देख, तन्ने मैं बताऊंगा एक दो बात और। लो, सारा काम हो गया, बस रोटी रोटी रह गई, उनके आए पे बना दूंगी, गरम गरम खा लेंगे दोनों। अरे, कोनी डरी? हाँ जी, मैं कोनी डरी। आ गए आप? ना, तो वो गली की नुक्कड़ पर रह रहा हूँ। हर टाइम मजाक ना करा करो आप। और आड़े सांप काढण लाग जाऊं? ना, ना, सांप के काटोगे? वो मैं न्यू कहूँ थी, माँ ने बुला लो ना, होई के माँ तै बात आपकी? होई थी माँ तै बात मेरी। के कह थी? बोली, मैं कोनी आंती। मैं कोनी आती? मैं कोनी आती का के मतलब है? सब त्योहार का टाइम सिर पा रहा होली और आप न्यू कहो। मतलब यो है, मनोली भाई, आड़े खेलांगे होली या बोड़िया री सै, इसके लिए खेलांगे। फिर माँ बिना आपां होली क्यूकर मना लांगे, न्यू बता दो। आपां दोनों के त्योहार मनावांगे? मनाना के है, तू मेरा रंग लगा लिए, मैं तेरा लगा लूंगा, मन गया त्योहार। थोड़ी होया करे, माँ बिना के अच्छा लगेगा? फिर एक काम करो तै। के? चलो आपां भी उड़े चाल पड़ां। बावली हो रही है क्या, उड़े चाल पड़ां? आड़ा काम कौन संभालना यार? बावली कोन्या हो री, ठीक कह रही हूँ मैं, उड़े माँ भी है और वे भी हैं सारे। बस होगी राजी, होगी राजी। मन्ने बेरा तेरे भीतर लाडू फूटण लाग रहे सैं। तो ठीक कहूँ सूं मैं, बढ़िया त्योहार मन जाएगा अपना भी। अर दो जणा में के त्योहार मनेगा? ये मेरे यारे प्यारे आड़े के कहंगे, छोड़ के भाज गया। यारे प्यारे गेला आए साल खेलो ना, इब की बार उन गेला खेल लेंगे। अर प्रिया भी सै। फिर छोह में क्यों आवै सै भागवान, चाल पड़ांगे आराम तै। चलोगे ना पक्का? फिर आज ए जाणा जरूरी है? सुबेरे चाल पड़ांगे। ठीक सै तो जी, मैं बता दूँ माँ नै फोन करके, अक हम भी आवां हां। अरे सबर कर ले, कर दिए आराम तै फोन, सुबेरे जाणा सै, कौण सा आपां नै इब्बे भाजणा है। एक बार किसे चीज की हाँ भर लो, इस लुगाई कै तगाजा लाग ज्या, बस यो काम इब्बे हो ज्या। ठीक कहूँ मैं, फिर उननै भी तो बता द्यां, के खड़े पायां बताओगे, किमे बणाओगे बढ़िया खाण पीण का अपणे खातर। अरे मैं न्यू सोचूं हूँ, आपां उननै वो देवां सरप्राइज। टाल कर दो सरप्राइज की, सरप्राइज के चक्कर में आपनै सरप्राइज मिल जाएगा। तो फिर एक काम करूँ, एक गभेरा ले जाऊँ डब्बा में घाल के, वो दे दूंगा। ठीक सै, आप वो दे दियो। गभेरा लड़ गया नहीं किसे गभेरा तो पाणी कोनी मांगेंगे। सारी हाण बकवास ना करया करो, ठीक सै, मैं माँ धोरै फोन कर दूँ हूँ। इब ले दे के नहीं, मेरे धोरै बकवास बच रही सै, वा कर ल्यूं हूँ। भाई ठीक सै, टाल करते हैं बकवास करने की। ना ना, बकवास बाद में करांगे, आ जाओ रोटी खा लो, रोटी सेक दूँ हूँ मैं। मैं कोनी बड़दा बाबा। ना ना, सूख रहा है, पंखा चला रख्या था। ना ना, पिछली बारी बड़्या था ना, पोचा मारे, तन्नै बेरा है, कै सुणाई थी मेरे ती। मैं तो आड़ै ठीक सूं, सूख जा बता दिए मन्नै। ना ना, सूख रहा है, आप आ जाओ, मैं रोटी सेकूं, रोटी खा लो, मेरा काम निपट जाएगा फिर। देख ले फिर छोह में ना आइए, देख पैर कोन्या आऊं, चलो, बकवास मत ना करो घणी ना। देख, गाल में शुरू होगी, चाल। परे मारूंगी आपके। हाँ, चाल, चाल, पैर चपकी तो मन्नै छोह में आगी, मन्नै बेरा है। हार ली मैं तो जमा। बस, ये आखिरी इन तै चा पकड़ा आऊँ अर मैं तो अपणा गेट की कुंडी ला के सोऊंगी। सारी दोपहर नींद पूरी करूंगी अपणी। रात के 12-12 बज जाए सोण में। अमीन, ठीक ठाक पहुंच गए बेटा? हाँ, ठीक ठाक पहुंच गए। फूफा, ताई। चाय। प्रिया, दो कप और ले आ बेटा। ए बेटी, ए हे बेटी, कोई बात ना, फेर बणा देगी, भूख मेरी बहुत सै, काम करण में पाछै कोनी हटै। लो, इतने तम पी लो, मेरी दे दो इन्हें, दे दो फिर। ना, न्यू करो, या थम पी लो। ना, ना, मेरी तो अलग तै बणा देगी, दूध पत्ती बणाइए बेटी मेरी। है, या तो चा खराब। स्याणी, एक काम करै नै, जा, भीतर यो बैग धर दे अर चा तू बणा ले। और जा फिर तू हटके बणा ले सारे। और के? इकट्ठी बणा ले, जा पूजा, मदद करवा दे। ले तो बेटी, देख। कौन सी बात सै? एक और कप दो। ना, वो तो हाथ तै स्लिप हो गया बस, गलती तै। कोई बात ना, हो ज्या करै भाई। राम राम भाई साहब। हाँ, राम राम भाई, राम राम। ठीक सै ना? हाँ, वो लेण आए हो के चाची नै? ना, लेण कोनी आए, 5-4 दिन हम भी आड़ै डटांगे। यो त्योहार सै ना होली का, भाई न्यू है मना के ना फिर चले जावांगे। सान खीर बणा लियो। हाँ। बेटी, है? तन्नै तो सूर्यवंशम वाली जहर वाली खीर खुआणी पड़ेगी, गंजे फूफे। बेटी, के कह थी? ना, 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 मैं न्यू कहूँ थी, वो किशमिश भी गेरनी है के खीर में? हाँ, और काजू और थोड़े थोड़े बादाम और गेर दिए, जब वो छोटे छोटे कट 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 जाड़ नीचे आया करै ना, मन्नै बड़ा अच्छा लाग्या करै। तंग करण लाग रहे हो, मैं बणा दूंगी। कोई ऐसा बणा दियो, मन्नै तो खीर तो मत ताई, बेरा के है, बहू का हाथ का अच्छा लागै है, ठीक सै। मैं देख, ब्याह पाछै मैं भी वैसे पूजा नै भी खाणा रसोई तो बढ़िया बणाणी आती होगी, हैं? ना, प्रिया, बेरा के है, मैं ब्याह पाछै ही आया सूं, तो तेरे हाथ का खाणा खावांगे हम। हाँ, ठीक सै ना? हाँ, और सुथरी सब्जी बणा लिए मटर पनीर की। हाँ, घणा काम ना बताओ रे, बहू एकली दुखी हो जाएगी। बेटी, वो मेरे पाँच सात कुर्ते गेरे थे, मन्नै वो पाणी में तै काढ दिए होंगे। हाँ? बेटी, ये अच्छा है, कुर्ता कहाँ देख के? यो भी नया है कुर्ता। और यो तो बेटी सातवां है, रोज एक बदल्या करूँ, और मैं तो 30 कुर्ते ल्या रहा हूँ। 30? ए बेटी, चक्कर से आ गए थोड़े। ओहो, छोरे। बेटी, क्या होया? बस वो बैठ गई माँ, थोड़े चक्कर से आ गए मन्नै। चक्कर से आ गए तो आराम कर ले थोड़ी बार। आराम, कोई बात ना, आराम भी कर लेगी। बेटी, जा, भीतर आ जा, तू खड़ी हो। आराम कर लिए, वो कुर्ते एक बार पाणी में तै काढ के आराम कर लिए। जा, जा, जा। जा बेटी। बड़ी स्याणी। आप भी नणदेऊ घणे काम बता देवो सो बाळकां नै। हम रहे, हमनै बता द्यो। ले भाई, दो दो ठेकेदारणी होगी, जब बहू नै कोई दिक्कत ना है, तमनै के परेशानी सै? सीख ले इस बहू तै किमे। थम भी नणदेऊ बोळे होगे। इब आपकी आंख्यां आगै बहू नै चक्कर आया, दिख्या कोनी? किमे न किमे आया ए था, किमे गया तो कोन्या। अर फिर के बात होगी, गर्मी हो रही सै, चक्कर आ ज्या करै कमजोरी के कारण, भाई खांदी पींदी कम होगी। अमीन, गर्मी तै चक्कर कोनी आया बेटा। और? इसनै काम करण की आदत कोनी, मुन्ना इब्बे सिखाया थोड़ा घणा काम। अर बाळक सैं, घबरा जाया करैं। हाँ। कोई बात ना, फिर पूजा रही, पूजा हाथ बंटवा देगी काम में। और बता, एक देख काम तो माणस माड़ा ना होया करै। बेटा, काम तो माड़ा कोनी हो, मैं भी मानू हूँ, लेकिन ज्ञान तीन, सुदेश चार, बता, चार चार बीरबानी होगी, और हम तीन जणे सां। बता, थारे बस सात जणे का काम तुम चार बीरबानी नहीं कर सकती, फिर के घर बासा सै यो? तो नणदेव जी, आप हमने बता दिया करो काम, बहू के आगे ना कहा करो, मन्ने उस दिन भी समझाई थी आप ताईं। तो कोई बात नहीं, वो बात नणदेव का दिमाग चाल गया। थामे इनने बता दियो काम मेरी माँ ने, मेरी ताई ने, ठीक सै ना? ठीक सै भाई, हाँ। तम जुकर कहोगे न्यू कर लियो। मैं तो एक बार जाकर थोड़ा भीतर सो लूं, नींद सी आ री। पाणी होगा ना कूलर में? सारी चीज सही, पर कूलर के दिन कड़े तै आगे? इब्बे पहले गर्मी बढ़ गई आप में। मन्ने गर्मी लागे सै। फिर एक काम करियो, एसी चला लियो, एसी होगा। हाँ, एसी सै। हाँ, तो एसी चला लियो। अरे तेरे फूफा की खाट घल री सै, उरे सो जावेगा। 10-10 परांठे खावे सै, गर्मी तो आपे होगी। आलू के परांठे चाहिए जनेती ने म्हारे। माणस और डांगर है। और दोपहर फिर होगा, थोड़ा हलवा भी बना दे ज्ञान। अरे, यो तो डांगरां तै भी भुंडा सै। अर क्यां तै बेड बताओ सो, या खाट रही है, इसा की खातर भरवा रह्या किसा आपां ने? अमीन, समझण की कोशिश कर बेटा। बहुआं का घर सै। बहुआं की भी बात कोनी बेटा, इसके घर क्यां ने सिर्फ न्यू कही थी, अर दो माँ बेटे सै, किमे काम की सी वो कोनी पड़ेगी दाब इस पे। सोच के देख तू। अरे इब तो ये आगे आगे मैं करूँ थी सारा काम। बेटा, तेरी ताई ने जिम्मेदारी ले राखी है प्रिया के बाप के धोरै, अक मैं निभाऊंगी। ताई, एक बात बता, मेरे फूफा ने कितने दिन हो गए आए ने? बेटा, के बताऊं, 20 दिन हो गया आए ने, जाण का नाम कोनी ले रही। बहू तो इनकी कोई तो न्यू कहगा, कॉफी बना दे, दूध में पत्ती गेर दे, हलवा बना दे, खीर बना दे। देख्या कोनी तेरे आगे के के ऑर्डर करण लाग कोई बात ना, मैं किमे समाधान कर लूँ हूँ। ठीक सै, तम चलो भीतर तै, घामड़ा हो रहा। तेरी हिम्मत सै, तू इतने दिन हो गए री, यो उरे ठहर रहा, धमका क्यों नहीं देती? बावली बात करे सै के, आज का आया है? ताई, कर ले आराम, जा, मैं किमे समाधान कर लूँगा, जा माँ तू भी। ठीक सै बेटा। ठीक है। मैं न्यू कहूँ थी, माँ, मेहमान नवाजी घंटा 2 घंटा सांझ की 1-2 दिन की होया करे। इब इनने इतने इतने दिन हो गए उरे आए ने, तू पूजा पै घर का काम क्यों ना करवाण देती मेरी गेल्या मिलके? के बात है, तू थक गई के चार आदमियां का काम करके ने, हैं? माँ, किसी बात करण लाग रहे हो? सारा दिन मेरे पां रुक जाए। नया नया तो मन्ने काम सीख्या था करणा, थोड़ा बहुत काम आण लाग गया, जब ए थाम इन रिश्तेदारां ने बुलाण लाग गए। बेटा, 2-4 दिन रुकेंगे, चले जाएंगे ये। क्यां तै तू परेशान हो रही सै, न्यू बता दे तू। मैं न्यू सोचूं, इसतै बढ़िया तो मन्ने बड्डा कुणबा ही मिल जाता। कुणबे में कम तै कम सारे एक दूसरे रल मिल के काम तो कर ले हैं। ये तो रिश्तेदार हैं, इनकी तो बेड पे बैठे की सेवा करो। फिर ला लिया कर तू पूजा ने, कह दिया कर। थम नाटे तो थे, अक उस पर काम ना करवाइए, सुथरा ना लागता। के करूँ तो, और आइंदे न्यू तो कह दूँ के तू काम करवा दे। तो माँ, कह तो कोनी, पर उसने तो सोचनी चाहिए। इब आपां उनके गए थे राजीव हर के, आपां ने काम करवाया कोनी करवाया? मन्ने भांडे धुआए बराबर उस बहू के मिलके। बेटा, जाणू सूं मैं, वा माड़ी पुराणी हो रही सै, न्यू सोचे है देवराणी सै, या कर लेगी अपना आप। तू नई नई गई थी, तन्ने न्यू सोची होगी, ले माँ गैल आई, माँ की बेइज्जती ना हो जा, करवा दूँ काम। तो माँ, एक बात बता, तन्ने के सुथरा ना लागे? ये भी आड़े ही रहेंगे, मन्ने बेरा पट लिया। और तम क्यों इतना लोगां ती फायदा देण लाग रहे हो अपना, या बताओ। ठीक सै, मैं करूँगी बात। पहले तो तेरे फूफे की रांद काटूंगी आज। इतना फायदा ना ठाण दो किसे ने। बेटा, फायदा कोनी ठाया, सारी बार घर संभाल्या शुरू तै लेके इब तक। माँ, इनने घर संभाल्या कोन्या, घर खाया है। शर्म आवे इनने थोड़ी बहुत। इनने न्यू सोचनी चाहिए, इनका एक छोरा कमाणिया, इनके चलत्तर खत्म ना हो। कदे किम्मे, कदे किम्मे। ये फूफा आया पाछा कम तै कम 10-10 किलो काजू बादाम आ गए होंगे घर में। उए आवे हैं के ये? बेटा, कदे मन्ने तो हिसाब ए कोनी लाया। क्यों, तेरे बाबू के सारी कमाई थी ना, एकदम तो आगी। कोई ना। तेरे फूफा ने संभाली सै। डट जा, टेम लागेगा, खुलेंगी तेरी ये आंख भी। अगर रिश्तेदार रिश्तेदार ना होया करें, घर के कद्दे ना हो सकें वे। ठीक सै बेटा, मैं कह दूंगी। देख्या, किसे घोड़े बेच के सुत्ते हैं, शर्म तो ना आती थमने, बेशरम। परा नटो, सोऊंगी। तू बड़ी काम में टूटे सारे दिन। काम में भी ना टूटूं, तड़के 5 बजे उठ के लागू, रात के 12 बज जाए काम करती करती ने। पड़ जा आराम तै, सो जा। तकिया दे उरे न। ए बहू, ए बेटी, नींद कोनी आंती, लौंग आली चा प्या देगी के? ले। बहू। सुणती कोनी तने, क्यों मस्ता रही है? के? वो फूफा बुलाण लाग रहा बाहर। चुप हो, सो, रुक्का मारते तो सो गई। सोगी कोनी, वो बजाया जा किवाड़ां ने इतने। ए बहू, ए बेटी, खड़ी हो ले बड़ी स्याणी। देख, लौंग आली चा प्या दे। ए बेटी, मने नींद कोनी आंती। कहते हो सोगी। उठ ले। जोर तै बोलो। जो बेरा पट जा घरे है। बहू ए। कह दो सोगी। कह दो। सोगी फूफा वा। बेटा, कोई बात ना, ठा दे एक बार बहू ने, बड़ा स्याणा, चाह बना के अर फेर सो जाएगी। ए बहू ए। उठ ले एक बार। कह दो नींद में सोगी। फूफा, माँ कानी बनवा ले चा। बेटा, तेरी माँ अर तू दोनों सोवे सै, इब उन्नै ठाऊंगा, पाप चढ़ेगा। इब बहू नै ठा दे, काम कर लिया करे सै, बहू सै बेटी। ए बेटी। जाऊँ हूँ बाहर लिकड़ के, बेशरम आदमी, सबके में थारी वजह तै होण लाग रहा है। घटिया, चुप हो जाओ, मैं नासां नै फोड़ दूंगी। चली जा, चली जा। आ रही हूँ फूफा। फूफा। कोई बात ना बेटी, मैं ठीक सूं। मेरे चोट कोना लागी बेटा। ना, मैं ठीक सूं कती। फूफा, मैं नू कहूँ थी, टाइम तो देख लो के हो रहा है। थारे थोड़ी बहुत शर्म सै कि नहीं? बेटी, 12:45 होया सै, के बात होगी? 1:30 बजे ही सो जियो तम इतने। बेटी, चाय बना दे, वो कासण भांडे उन और मांज के सो जियो मेरी बेटी। देख। सारे बर्तन धो राखे मैंने, एक भी भांडा जूठा कोन्या। बेटी, वो पतीला और वो चाय के बर्तन जूठे नहीं होंगे? तो वो तो मैं चाय बनाऊंगी जद होंगे ना, मैं क्यों बनाऊंगी चाय? बेटी, मैं कहूँ सूं तेरा फूफा, चाय तो बनाओगी तू, बड़ी स्याणी। अर न्यू कह रहे, बुजुर्गां की बात मान्या करे सै, जूठा भांडा छोड़ा नहीं करते, परमात्मा नाराज हो सै। तू नू तो देख, तड़के 5 बजे उठूं मैं, तेरे दया धर्म सै कि नहीं? हाँ तो बेटी, बड़ी अच्छी बात सै, 5 बजे उठे है, थारे काम आओगा। तड़के सो ब्रह्म मुहूर्त में उठ लेना चाहिए। मेरी बेटी बड़ी स्याणी संस्कारी। फूफा, तू थारे घरां कद जागा, नू बता दे मेरे ती। ए मेरी बेटी, जड़े बालक होया करे, ओड़े घर होया करे। हाँ, मेरे तो तम बालक सो, यो है मेरा घर सै बेटी। फूफा, आड़े का तो तू बटेऊ अर बटेऊ, इतने इतने दिन शर्म कोनी आती के? ए बेटी, न्यू कह्या करे सै, अगर जूती में चाहे हीरे लाग रहे हो, उसकी औकात पां में रहण की सै, और ताज के ऊपर चाहे कांटे जड़ राखे हो, उसकी हैसियत सर के ऊपर रहण की है। तो मैं तो बटेऊ हूँ। हाँ। फूफा, बुआ मर ली। तो बुआ मरी सै, बटेऊ तो कोना मरया सै मेरी बेटी। अरे ना, थारे आशीर्वाद तै, थारी दुआ, थारे भागां तै मैं मरूं भी कोना, थारा आशीर्वाद देण ती मैं जिंदा रहूंगा। हाँ, चिंता ना करो तुम, जा। तो फूफा, टाइम तो देख ले, के हो रहा, के कोनी। दिखे है, चुप, फालतू मत बोले। हाँ, बड्डे की गेला जबान लड़ाओ, भूल गया जब तू वो ठीक सा था, हैं? गच्ची पैरी हांड्या करता, ना समझ रीटा करता तेरा बालक सास, तू मन्ने उल्टा बोले सै। देख ले बेटी। ठीक है तो कह रहे हैं फूफा, सोण का भी टाइम होंदा होगा कोई। हाँ, तो कोई बात ना, ठीक बेटी, फिर इसका मतलब मन्ने चाह नहीं प्याओ तम, हैं? इब तो फूकोगी। फूकूंगी नहीं बेटी, भले खानदान की बहू कह्या करे, बनाऊंगी और प्याऊंगी। ठीक सै कि फूफा गैल क्यों बहसबाजी करण लाग रही है, बना दे चा। थारे मेरे इतनी देर तै। कोई ना बेटी, पल्ला मैं कर लिया यार, मैं तो बस चाय प्या दिया यार मन्ने तीन चार टाइम। जा। बड़ी स्याणी, खुश रह, जीती रह मेरी बेटी। लखांती जा, बहुत अच्छी बहू। अर तू रे, हैं? मारूंगा, घणा बोलण लाग रहा, घणा वाला सोना मत बोल्या कर। अर खबरदार सै कदे बोड़िया धमकाई सै तो, हाँ, धमका नहीं देगा, बोड़िया बहुत अच्छी सै। तो फूफा, मैं तो दुखी करदा ही कोनी, तू करण लाग रहा है। हाँ, हाँ, ठीक सै, तू भी अच्छा सै, जा, सो जा। बैठक में लिया ये बेटी। बेरा ना के बणागा, जमा छाती में रात जमा दी इनने तो। अच्छा, अच्छी सीली बाल ले रही सै ज्ञान। के सीली बाल ले रही जी, टेंशन हो रही थी मेरी तो। आप बताओ। क्या की, के टेंशन होगी? के टेंशन है, बहू जमा परेशान हो ली। के करूँ मैं? फिर? मेरी जान मरण में आगी, न्यू हो ली माँ, ये कद जांगे? 1 घंटे, 2 घंटे, एक दिन के मेहमान हो सैं, ये तो सारे आड़े गुदड़े गेर के बैठ गए, बता मैं के करूँ? अच्छा, ज्ञान, मेरी बाबत बोल रही सै, है ना, मैं कई दिन का पड़्या सूं ना। ना नंदेऊ जी, आप खातर कुछ कोन कहंदी। देख, बोली बोली बात ना करो। बेरा तो मन्ने सारी ये बातां का सै, हर कोई भी माणस होया, दुखी तो होए जाया करे सै, खामखा घर में कोई माणस आ जाए, इतने दिन ती पड़्या रहे, अर मैं कई कई बै दिन में चाह पी जा सूं, अर या बहू है, इसके कोई 40-40 हाथ पा थोड़ी लाग रहे सै, या भी दो हाथ पायां की सै, दुखी ना होगी तो और के करे बेचारी, मुंह ते नहीं बताती। सही कहे ना तो। फिर एक बात देखो ना आप, या पूजा आ रही है, क्याहें कै भी हाथ कोन लांदी। क्यों? बराबर काम क्यों न करवाओ बाळक नै? सोच के देखो एक बार आप। एकला ए बाळक दुखी हो, जिसनै काम ए नी करोड़ा हो, देखोड़ा ए नी हो। एक बात बताऊं ज्ञान? हाँ, बताओ जी। देख, वा चली गई मन्नै छोड़ के, बाळक मेरे धोरै नहीं, जिनके सहारे मेरा टाइम पास हो जा। इब यो घर था मेरा एकला, उस घर में एकला मैं रहूं। मन्नै छात अर भीत न्यू खावण पाड़ण नै भाजी आवै सै। थारे धोरै आके मन्नै ये बाळक देख के, हरया भरया घर संसार देख के मेरा जी लाग्या रह सै। हाँ, न्यू जरूर सै भाई, चाह के कारण या बहू थोड़ी दुखी, लेकिन मैं माणस गलत कोन्या। नणदेव, किसी बात करो हो, इसा कच्चा मन ना करो आप। बस मैं के कहूँ? मन्नै बात सै वो बता दो, आपका के मन में सै, सच्ची सच्ची। के जीणा में जीणा सै बस, मरया तो जांदा कोन्या, जीण में कोई सी बात रह नहीं रही। बाकी यो छोरा सै, अर या की माँ सै, अर या बहू, ये क्यों पड़े आड़ै? इनकी के जरूरत सै? इन्नै कह, मन्नै इनकी आंख्यां में बेशर्मी का बाल लागै सै। ये के चाहवै है? ये बापे देखो के कहवै सै। आपनै बेरा आपका साळा रे यार। अरे कितने दिन तै आड़ै पड़्या है यो छोरा, अपणा काम धंधा क्यों ना देखता अर संभालता? किमे काम करै भी अक ना करै है, मन्नै तो न्यू भी ना बेरा। मन्नै तो लागै है यो कुछ ना करता। आड़ै मुफ्त की रोटी तोड़ण लाग रह्या। पैसे चाहिए हो इसनै, जब इस बोड़िया तै, इस छोरे तै पैसे मांग ले जा सै। क्यों भाई, तमनै सारा इनकी खातर कमा के धर राख्या है, इनके भी बाळक होंगे, अपणी खातर भी जोड़ो किमे। अरे ये तो बहुत कसूते माणस लाग्गे मन्नै, इन तै पैंडा छुटा ल्यो, बतावण लाग रह्या हूँ। मैं थारै सेधूं कोन्या, पर ये पक्का सेधेंगे। आपका तो मन्नै बेरा है जी, आज के थोड़ी आओ सो। कदे नीत खराब कोनी होई क्याहें खातर भी। ठीक सै, के हो गया, चाह पीण की बाण सै एक। वा बात सै, उसमें बाळक सै, उसनै भी इतना ज्ञान कोनी। मन्नै समझा तो दी थी, बोली कोई बात कोनी, पर बोल्या माया पूजा क्याहें कै भी हाथ कोन लावै, मैं के करूं? मैं तो जमा थक गई, सांझ नै जमा रोण लाग रही थी, बता के करूं। देख्या, काम करण नै कोए से का भी जी कोन्या करता। न्यू सोचै हैं अफसरां की तरियां बैठे खाए जाओ, नौकराणी मुफ्त की त्यार सै। एक तू अर एक तेरी या बहू, बता दोनों आ रही है। तमनै इसा के मोरनी का भाठा मार दिया, दुखी होण की कती जरूरत नहीं सै। हाँ, अरे काम कर। ना, एक बात और बताओ आप, न्यू ना सोच दे ये अक घर नै भाई तू छोड़ के आ रही है अपणे धणी नै। हाँ। वो कौन तो उसनै रोटी पोंदा होगा, कोई ना, कौन नहीं? कोई ना, इनका भी इलाज हो जाएगा। तू एक काम कर, वो बोड़िया नै कह दे, अर ना तू जाया। देख, मन्नै थोड़ी ही लागै भूख सी लाग आई मन्नै, जे पराठे हो जाए, आलू सै के? सारी चीज सै जी, क्यों कोनी? हाँ, ठीक सै। अर मेरा है ना, ये फार्चून फुर्चून ये हो यार, ये मेरे सेध करै मन्नै लागै। कोई ना, आप बणा दूंगी, मैं बणा दूंगी। देसी घी की चौपड़ पट्टी कर दियो। ना, बणा दूंगी, ठीक। हाँ, उस तै पाछै थोड़ी ही चाह हो जाएगी तै। ना, सारी चीज बणा दूंगी। चाह वाए दूध में पत्ती, थोड़ा लौंग गेर के। ठीक। हो जाएगी तै। ना, बणा दूंगी जी। थोड़ा हाथ तगाजे तै बणवा दिए। ठीक, ना, मैं बणा दूंगी, कोई बात नहीं। हाँ, हाँ, हाँ। बेटा, टेम आ गया है, जो आपां जिस काम खातर आए सां। हाँ माँ, टेम तो आ गया, बस मैं न्यू सोचूं हूँ, कद सी मौका लागेगा। मौका तो मौका मिल रहा है, सारे कागज मन्नै तैयार कर राखे हैं अर सूती के गूठे करवा ले। स्याणी बहुत सै, तन्नै बेरा है ना, गूठा हाथ तावली खोलै कोन्या। कोई सी तरकीब लगाणी पड़ेगी, जिस तै गूठे भी टेक दे अर शक भी ना हो। सही कह्या, एक नंबर की बात। फिर मैं न्यू सोचूं हूँ, ये गूठे लागैं तो लागैं कुकर? गहरी नींद में सोवेगी अर पकड़ के हाथ अर गूठा फट देसी करवाता होइए। वाह भाई वाह, शाबाश। बहुत बढ़िया। एक नंबर का काम है। देख लिया क्या? ताई, के हो गया ताई? के हो गया? सारी सुण ली। मैं बताऊंगा के हो गया। ना जी, इसी किमे बात ए कोई नहीं। चुप हो जा, फालतू मत बोल। मैं तेरे तै कहूँ था ना, जरूर दाल में किमे काला है। इनकी तो दाल भी, पतीले भी, सब किमे काला पड़्या सै। तमनै शर्म नहीं आई? अरे जिस घर में अपणापण मिला तमनै, रोटी मिली तमनै तीन टाइम की, अर तन्ने तो अपनी जेब खर्ची भी मिल्या करती, वो छोरा दे दिया करता। नाकारे निकम्मे बेरोजगार बालक, मैं जब्बे तो न्यू कहूँ, यो आड़े पड़्या क्यों रहे है? कोई काम धंधा तो सै कोन्या इसके धोरे। असल में तो माड़े की प्रॉपर्टी के ऊपर थारी राल गेरण लाग रहे थे। अरे सत्यानाश। ना, तू ना। एक बात बता, या तो तेरी सगी बाण सै, मेरा तो चलो कोई ना, मैं तो आड़े आ गया। मेरे धोरे तो ना कुणबा, ना बालक, ना बीरबानी। मैं तो अपना टाइम पास करता हांडू हूँ, लोगां के घर बड़ता लिकड़ता हांडू सूं। पर थारे मंसूबे इतने खराब थे, मन्ने नहीं बेरा था। बता इब इनका के करणा सै ज्ञान, के सजा देगी अपनी बाण ने तू? शर्म आई किमें? अरे के एक घर तो डाकण भी छोड़ दे है, कम तै कम न्यू तो सोच ले, मेरी बाण का सै अर विधवा का सै। बेबे, अब ना माफ कर दे, हम तो बस एक मजाक सा कर रहे थे माँ बेटे। अच्छा, इन बातां के मजाक होया करे? हम आगे तो मजाक कर रहे थे, नहीं तो तम तो मनमाने इसने सूती ने लुढ़काए पाओ है। तमने मैं आच्छी तरियां जाण गया सूं, मैं बताऊंगा इनके कर। इनने बेशक आड़े तै चालते कर दे, अर नहीं तो बहुत मोटी खता खा जाएगी। लिकड़ जा आड़े तै, चल। नहीं, नहीं, नहीं। मैं न्यू कहूँ चल। भाई। मैं न्यू कहूँ चल, नहीं तो बुला के पुलिस ने भीतर करवा दूंगा। चल। बेबे, रहणी तो अपने दोनों घरां में है। मैं न्यू कहूँ चली जा बेबे, चली जा। भीतर चल। बेशर्मो। जिस हांडी खाया उसे हांडी छेक करया। बहुत बहुत धन्यवाद जणदेव जी आपने। हाथ ना जोड़े ज्ञान, अर मन्ने लागे परमात्मा ने मैं इस घर में न्यू भेजे थे। तो मेरा यो काम हो लिया। अर मैं भी और दुख नहीं देना चाहता तमने, मैं भी जाऊँ हूँ, अर तम सुखी रहो। ना ननदेव जी, आप कित्ते कोन जाओ, आड़े रहियो। ना, मन्ने जाना पड़ेगा। ना। मैं फिर आऊंगा बहू के हाथ की, और दूध पत्ती और लौंग गिरवा कर चाय पीण मैं फिर आऊंगा, तेरे हाथ के परांठे खाण देसी घी के मैं फिर आऊंगा। राम राम। पर माँ, क्यां तै काढ दिए तन्ने वे घर तै? दोनों लोग लुगाई भी काढ दिए, चाची भी काढ दी। उनकी तो सुनेगी ना बेटी, तो तेरी धरती है ना पायां तले की लिकड़ जाएगी। के बात? हुआ बेटा, न्यू बात कर रहे थे, अक ताई सो जा ना, तो जमीन है ना ताई के नाम, अर सूती के गुट्ठे ला लेंगे। अर तेरे फूफा ने पहले सुन ली थी इनकी बात किमें तेरे फूफा ने बता दी। भगवान भला करे तेरे फूफा का बेटा। और फूफा, वो फूफा बेटी जाण की कहवै है। ठीक सै माँ, जाण दे ना फूफा ने, या भी दुखी हो रही है, 24 घंटे घर में कड़े रहे जा है। किसी बात कर आर्यन, तेरे फूफा ने ना बाप वाला फर्ज निभाया सै और अपनी सारी जमीन तेरे नाम करवा रखी सै जब तो तेरी बुआ मरी थी। अर बेटा, तेरे में इतना मोह सै, अपना बालक तो ही फालतू राखे सै, क्यों उसके बेचारे के सहे के आगे पीछे? तेरी बुआ मरे पाछे उन्ने ब्याह कोन करवाया, न्यू कोन करवाया, क्योंकि तू छोटा सा था, तेरे में देख्या करता अपने बालकां ने। फूफा, मेरे तै गलती होगी। अर थम जा कित रहे हो फूफा जी? बेटा, हाथ मत जोड़े। थारे ते के गलती हुई है? थारे ते तो गलती ते भी गलती कोन्या हो सकती। इतने भले बालक सो तम, अर थारी माँ, इसका तो कहना है कि गलती तो मेरे तो हुई थी, जो मन्ने इतने दिन ते तम तंग राखे। ना फूफा, किसी बात करो। बेटा, न्यू कह्या करे ना, अगर धरती के तख्ते पे हर इंसान का जन्म होया है तो किसे न किसे काम खातर होया है। तो शायद मेरा यो काम था कि धोखेबाज आदमियां तै थारा घर अर तम बच जाओ, तो परमात्मा ने वो काम मेरे तै करवा दिया। ये मेरा जाना याड़े तै ठीक सै, तम खुश रहो, बने रहो। ना फूफा, आज तो मैं तेरा बेटा हूँ और यो तेरा घर है, तन्ने मैं कित्ते कोन जाण दूँ। हाँ फूफा जी, कित्ते नहीं जाओगे हमने छोड़ के। अच्छा, तम चले गए, आगे फिर कोई धोखेबाज टकरा गया हमने, फिर? हे बेटी, मैं तो न्यू कहूँ, धोखे की काली छां थारे के ऊपर सात जन्मां ते भी ना पड़े। अर जे तम न्यू कहो सो ना, अर तो मैं आड़े रुक जाऊंगा मेरी बेटी, पर एक शर्त पर रुकूंगा। दिन में तीन टाइम मेरे ती दूध पत्ती और लौंग गेर के चाय प्यानी पड़ेगी। और आलू के परांठे। आलू के परांठे। झूठ तो मत बोलो, तीन टाइम तो दिन दिन में पियो, पांच टाइम रात आले, वे भी जोड़ो। ओ मेरी बेटी ने देख, सारे टाइम याद है, इस बात पे बढ़ा देते ही। हाँ। ले बेटा, धर दे इन झोला ले जा, जा। हाँ, यो भीतरला कमरा में एसी चल है ना? हाँ, चल है फूफा। हाँ, मैं सो लूंगा फिर थोड़ी बात। हाँ, सो जाइए, पिट्ठू बैग भी कर दो। ले बेटा। हाँ, यो दुकान दे दो। कर लो आराम। मैं सोचूं था, मैं खाला बालक मन्ने रोक के तो मैं डटे जाएगा। ठीक सै फूफा, बैठो तो आराम करो, चाय बनवा ल्यूं।